अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगुण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगुण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धु जगतपते गोपेषु गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। थर्ड चॅप्टरचे समरी सांगू येता सची हिस ग्रेस रत्नभूषण गोविंददास प्रभुजी हांगेले एक सनाची इंट्रोडक्शन दिवच्याक प्रयत्न करता आणि डिसायपल ऑफ एच जयपताक स्वामी महाराज आणि इस्कॉन जॉइन जाल्लेले 2017 अंतू हांगेले मेजर सेवास म्हळ्यारी प्रीचिंग करचे कुकिंग आणि गार्लँड मेकिंग आणि रेग्युलर स्पीकर आसा ती इन भागवत पुराण कोंकणी आल्सो आणि दामोदर देश यात्रा दुबाईन जाल्लेला अंतू पार्टिसिपेट केला। हांगेले अम्मा सुमंगला एस कामत आणि अंका दोन्ही भाऊ आणि एकली बहीण आसा। हांगेले होड भाऊ आणि बहिणी गव्हर्नमेंट टीचर आसा ती आणि सान भावाले क्लिनिक आसा। इतले सांगून हांव रत्नभूषण गोविंदास प्रभुजी का भागवत पुराण कोंकणी तर्फे ना हे सेशन का स्वागत करता सर। ओवर टू यू प्रभुजी। हरे कृष्णा। थैंक यू सो मच माताजी। एम आई ऑडिबल माताजी? वही प्रभुजी। हरे कृष्णा। तो आज मेळे सगळ्या भक्तांके हार्दिक स्वागत आजचे भगवत गीता सेशनांतू। तो शुरुआत एक वैष्णव भजन करून आम्ही आजचे सेशन शुरुआत करूया। नरोत्तम दास ठाकुरान एक सुंदर भजन था। वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर आभृत कालिंती नीरे राजहंस केळी करे ताहे शोभे कनक कमला। वृंदावन रम्य स्थान
दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर तारा मध्ये हेमपीठ अष्टदले बेष्टित अष्टदले प्रधान तारा मध्ये हेमपीठ अष्टदले बेष्टित अष्टदले प्रधान तारा मध्ये रत्नासने बसिया चेन्दुई जने श्याम संगे सुंदरी राधिका तारा मध्ये रत्नासने बसिया चेन्दुई जने श्याम संगे सुंदरी राधिका वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर रूप लावण्य राशि अमीया परिचय काशी हास्य परिहास रूप लावण्य राशि अमीया परिचय काशी हास्य परिहास नरोत्तम दास कय नित्य लीला सुखमय सधाई स्फुरक नरोत्तम दास कय नित्य लीला सुखमय सधाई स्फुरक वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मंदिर हरे कृष्णा. तो आजच्या सेशन आणतो सगळे भक्तांक हार्दिक स्वागत. आजच्या सेशन आमगेल जीवितांत भक्ती जीवितांत भगवद्गीता भारी एक इम्पॉर्टंट जानशिलेक शिक्षण आमकां प्रदान करता. आजच्या सेशन म्हळ्यार कर्मयोग 3rd चॅप्टर आणतो श्री कृष्ण अर्जुनाक कर्मयोगापासून चार सुंदर जावन सांगून दिता. त्यामुळे आमकां गुरुले आशीर्वादान श्रीला प्रभुपादाले सगळे आचार्याले सगळे अनुग्रहान आमकां आजच्या सेशनाक शुभम जान प्रारंभ करता बेजान आमी सुरवेक मंगलाचरण दुशेर दबरात गायन करून आमकां सुरवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकथामख्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगल्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते. सप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यः एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन्निति नामिने. नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद
श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। तो हरे कृष्णा। तो आजच्या सेशन आम्ही एक हरिदासवर्य प्रभूने एक लेक्चर ऐकलेले, ते लेक्चर आधार जावन आयचे सेशन. तर आयचे लेक्चर इथे पण श्रेय वत्ता जरी मसल्यारी ते हिस ग्रेस हरिदास वर्य प्रभू कथा वत्ता तांगेल ते आशीर्वादान आयचे सेशन आमकां सुरुवात करूया. तर तुमकां सगळ्यांक कळचे आसचे कृष्ण कोणे सांगता वे कृष्ण हत्तेन दवरून की हे अर्जुनाक उपदेश दिता म्हणून. हरे कृष्णा. कुरुक्षेत्र युद्धांत कुरुक्षेत्र त्याका दुसरे बगळेक नावले घेनस धर्मक्षेत्रे. शुरुवातूच तस्त धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे. फर्स्ट चैप्टर अंतु अर्जुन जायते डाउट जायते प्रश्न तंगेल डाउट सगळं क्लियर करचे बेगे जावन कृष्णाली निंगीत अस. तशी सेकंड चैप्टर अंतु अर्जुन सरेंडर जाता. कार्पण्य दोषोपहत स्वभावान् पृच्छामि तां धर्म समूढे यश्रेयसा निश्चयं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधिमां प्रपन्नम्. तवळी अर्जुन थंगा सरेंडर जाता. ते सरेंडर जामचे वेळेरी कृष्ण ताका एक डिसाइपल जावन स्वीकार करून इथे म्हळ्यार अर्जुन कृष्णाला प्रिय सखायता प्रिय भक्तुयता. ताका उपदेश दिता. तर अर्जुन सुंदर जावन एक एक प्रश्न करत असा. ते प्रश्नाक उत्तर दिंचेद हे भगवद्गीता अंतून आमकां मेळचे ज्ञान. तवळी प्रश्न ते अर्जुनान ते प्रश्न उतले सुंदर जावन निमगिल दुकुंत आमकां तशीच सुंदर जावन ज्ञान कृष्णाल ते मधुर वाणी. भगवद्गीता म्हळ्यार एक गीत आमत. तर ते सुंदर जावन गायनान आमकां मेळ्ळ्या. तवळी भगवद्गीता हातून 2.49 हातून अर्जुन एक प्रश्न करत असा. सॉरी प्रश्नाक कृष्ण एक उत्तर दित असा. 2.49 हातून दूरेण हि आवरम कर्म बुद्धियोगात् धनंजय बुद्धो शरणम अन्विष्य कृपणाः फलहेतवः. तर ते कृपणा म्हळेले शब्द इम्पॉर्टन्स ट्रांसलेशन बाय श्रील प्रभुपाद की जय. O Dhananjaya, keep all abominable activities far distance by devotional service, and in that consciousness surrender unto the Lord. Those who want to enjoy the fruits of their work are misers. कृष्ण ये कर्मयोगाचे अर्जुनाले जैत प्रश्नाक कृष्ण सेकंड चैप्टर अंतुची एक संग्रह जावन सगळे पूर्ण ज्ञान अर्जुना प्रदान करत असा. പക്ഷെ അർജുനു അംഗേലെ പതിതാത്മാ ഖतीर अर्जुनाक खोल नतिल्यान नाही. अर्जुन अमगेल खातीर जावन कृष्णाली दुसरे प्रश्न करता. तू उतनेच ज्ञान म्हाका सांगून दिले പക്ഷെ म्हाका उतनेय ज्ञान क्लियर जाल्ले ना. तर तू येदलेन म्हाका ते क्लियर करून दी. तवळी क्लियर करून दिमचे सेकंड चॅप्टरांत ऑलमोस्ट कंप्लीट ज्ञान कृष्ण प्रदान करत असा. तर तो कृष्ण हे श्लोकां सांगत असा एक कर्म म्हळ्यार मेगेल बेगे जावन म्हळ्यार सेल्फिश जावन करचे म्हण सांगल्यार एक कृपणा म्हण सांगल्यार तू श्रेयस्करण जावन आशिल्लें पौर्णतिने नामसल्यार बुद्धियोगाक नाल्यार तशी आशिल्ले बजायत ज्ञानान म्हाका अर्पण करून तू कर्म कर ना तरी म्हटल्यार कृपणा म्हण सांगल्यार कंजूस म्हणून तनी. तर कंजूस म्हण सांगल्यार स्वार्थद जायती जाणता तू येत आसा. तशी येतलेन क्लियर करता म्हाका तू सांगा तितली म्हण सांगल्यार म्हाका सरेंडर कर ना म्हटल्यार ते बुद्धियोग तर श्रेय म्हण तू सांगत आसा कृष्ण. तावळी अर्जुन सांगता बुद्धियोग श्रेयत म्हटल्यार तू इतली दुखून म्हाका मेगेल ऑपोजिट जावन आशिल्ल्या आर्मीक तांकां मारचे बेगे जावन तू म्हाका प्रेरण इत्या करता म्हूण एक प्रश्न करता आसा. 3 फर्स्ट and second slogan
सुरुवात करूया आमचे सेशन. फर्स्ट श्लोकांत अर्जुन सांगत अर्जुनो वाच ज्याससी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर जनार्दना तत्तं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. आणि तो कृष्ण आले दोन नाव आहेत तसं, जनार्दना तशीची केशव. जनार्दना म्हणून सांगितल्यारी एक नेताव अधिपती, जनाल नेताव नाम असल्यारी अधिपती. त्यावेळी ये श्लोकांतू जनार्दना म्हणे ते एक मीनिंग स्यूट जात असं. इथे म्हटल्यारी तू सट्टाले नेताव त्यावेळी तेंदुकन मका श्रेयस जावनेसिली ती म्हणून मका सांगून दिन. नेक्स्ट कृष्ण अर्जुन यूज करचे वर्ड केशव. तर कोणी सांगताय केशवा म्हळेले वर्डाचे मीनिंग? हरे कृष्णा. కేశి తక్క మాట్లాడతాకి కేశవ మునైలు ప్రభుజీ. थैंक यू माताजी. പക്ഷെ ఏ శ్లోకాంతు నలరి ఏ अंतु केशवा म्हळेले ते स्यूट जायना. तर आचार्य सांगताय ते म्हळेरी केशवा म्हळेरी बग्गळेक मीनिंग लेगेन असं. तंतु का ईश वान केशवा म्हळा त्याची स्प्लिट करूया संस्कृतान आमका का ईश वान. का म्हणून सांगल्यारी ब्रह्माव, ईश म्हगल्यारी परमेश्वर, परमेश्वर म्हगल्यारी शिवा, वान म्हगल्यारी भगवान कृष्ण. त्यावेळी का ब्रह्मा कही तशीच ईश जावनेशिल्ले परमेश्वर नमस्ल्यारी शिवा कही तू ज्ञान तंकाय ज्ञान दिंचो श्रेष्ठ जावनेशिल्लो वान भगवान म्हगल्यारी कृष्णोजी. त्यावेळी तुतले जावनेशिल्ले का श्रेयस नाल्यारी श्रेष्ठ पदवित संग अर्जुन कृष्णाक अभिसंबोधन करता. त्यावेळी ब्रह्मा वाकई शिवा कही परा ज्ञान दिंचा श्रेष्ठ जावनेशिल्ल कृष्णा तुमचे मग काही क्लिअर कोण दी म्हणून सांगता. इथे मग सांगल्यारी कृष्ण सांगताच तू ये कर्म भोग नाल्यारी कर्म कोण त्याचे फल भोगूचे बेगे जान इच्छा करचे पेशके इच्छा करता तरी मसल्यारी ते एक कृपण जावनेशिल काही री. त्यावेळी तशी नेक्स्ट अंतू कृष्ण एक एक जाऊन क्लिअर कोण दिता या कर्मयोगापासून. तर तंतु एक शॉर्टकट नेमका मना करू प्रयास करता ते मसल्यारी ट्री TREE ते ट्री शॉर्ट फॉर्म नेमका ते मना करूया कर्मयोगापासून कृष्ण कशी की सांगून दिता म्हणून. तर तंतु फर्स्ट टी म्हणून सांगल्यारी त्याग, आर रिम्स म्हणते रम्स सॉरी रम्स स्टेप्स, ई म्हणून सांगल्यारी एक्झाम्पलनरी, लास्ट ई म्हणून सांगल्यारी एनिमी. तशी आमका ये थर्ड चॅप्टर संक्षिप्त जाणू मनांकुरचे बेगे जाणू प्रयास करूया. तंतु आजच्या सेशनात मी आद्यचे 3 लेटर चर्चा करून लास्ट ई एक इम्पॉर्टंट जाणून एक सब्जेक्ट था समय मिळता तरी मसल्यारी आज चर्चा करूया. ना तरी मसल्यारी मुरलीधर चरण प्रभुली रिक्वेस्ट करते म्हळ्यार वगळ एक सेशनात आम्ही लास्ट ई एनिमी. ते एनिमी आमका कशी की अर्जुनच एक प्रश्न करत असं त्यावेळी ते भारी चंदेन कृष्ण सांगून देत असं. त्यावेळी एक एक सेशन तर वगळ एक सेशनात आमका चर्चा करू का प्रयास करूया. म्हळ्यार हे सेशनात मग दिसताना कव्हर करू वस्तले. मग त्यावेळी त्यावेळी साधारण आमगेले एक कर्म म्हणून सांगल्यारी आमका इथे बुद्धिमूट नाल्यारी आमका एक टफ सिच्युएशन येत मसल्यारी आम्ही ते करता म्हळ्यारी ते करचे कार्य ते त्याग दिवन आम्ही सांगत होऊन एस्केप जमच्या जन प्रयास करतले. त्यावेळी अंगाई सेम सिच्युएशन तर अर्जुनही अर्जुनाल धर्म मंगल्यारी क्षत्रिय कुलांत अर्जुनाल जन्म. त्यावेळी अर्जुनाल प्रथम कर्तव्यता तांका थोडापणी राज्य जामका ते राज्य ना तरी मसल्यारी राजपालन कशी करचे तेची नाही कृष्णाल इच्छता युधिष्ठिर महाराजाव नेक्स्ट रायुजान अभिषिक्त जामका म्हळेले. इथे म्हळ्यार कृष्णाले अवताराचे दोन्ही लक्ष्यांत एकता परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय.
ते धर्म संस्थापन कोर का तरी मसल्यारी कृष्णालेची एक रिप्रेजेंटेटिव नाल्यार प्रतिनिधी जामनेसिलेकु रायु राजभरणारी एंपर तर तो तशी एक राजभरण तेंदुकुंत युधिष्ठिर महाराजा का बग्गळेक नाम अस कोणे सांगता येत म्हणून युधिष्ठिर महाराजा व परीक्षित महाराजा व सगळं राजर्षी एक समयारी रायुता ऋषीता इथे म्हळ्यार तांकां शास्त्राचे निपुणता नाल्यार शास्त्रापासून भारी ज्ञान आसलेले त्यावेळी तेंच देखून तांकां शासन करचे बेगे काही ताजे जावनेशिल्ले एक कॅपॅसिटी आसलेली आयचे परिस्थितींत आमकां जायता दृश्टांत मेळटा इथे म्हळ्यार आमगेले डेमोक्रेसी वोट कोण ताका योग्य दसकी नाल्यार उत्तीन क्वालिफिकेशन आसत नाल्यार शास्त्रापासून इतकें ज्ञान आसत काय ना एक ब्लाइंड श्रील प्रभुपाद जायत्या परपटां सांगता आसत कशी की एक ब्लाइंड जावनेशिल्ले एक नेता आमकां न्हयचे करता थोडा आमी एक कशी एक ब्लाइंड जावनेशिल्ले नेता न्हयचे करता म्हटल्यार एक होंडांत पडटनी तशीच एक नेता स्ट्रॉंग एक नेता तरी म्हटल्यार कृष्णाले अनुग्रहान इतकीच आमकां एक चायक नेता आतास नरेंद्र मोदी तांगेले इतले म्हळ्यार आमकां प्रशंसा करता येता म्हळ्यार सनातन धर्माक पुनर्स्थापन करचे बेगे जायते प्रयास करता येसे चाय एक धर्म आचरण करचे नेता आसता तरी म्हटल्यार आमी हे कर्मांत मगलान एमची ना इतले म्हळ्यार केन्ना जाल्यार सेकंड चॅप्टरांत आमकां मेळटा आमी हे शरीर न्हय आत्मा थोडा आमकां प्रिस्क्राइब्ड ड्युटी आसा स्वधर्मय आसा तशीच सनातन धर्म स्वधर्म पालन करता म्हळ्यार कृष्ण सांगत आसा दुसरे धर्म करचे पेशके श्रेय हे स्वधर्म अर्जुनाक हांगा स्वधर्म म्हळ्यार क्षत्रियता त्यावेळी ताका युद्ध करता मागीर कृष्णाले इन्स्ट्रक्शन आसा धर्मम तु साक्षात भगवल प्रणीत कृष्णान इन्स्ट्रक्शन आसता तुगून मगलान एक क्वेश्चनच येना हांगा कशी हे 1 to 9 अंत फर्स्ट टी त्याग त्यावेळी अर्जुन सांगत आसा हांव कशी की सगळं त्याग कोण वच्चे ना म्हटल्यार हांव म्हाका तूं हांगेल गतीचे बुद्धी योग नाल्यार बुद्धी योगांत श्रेय जावन आसता तरी म्हटल्यार हांव सगळें हें तेजीचे कोण संन्यासी जावन त्याग करूंक तयार त्यावेळी कृष्ण सांगता गृहस्थ आश्रमांत नाल्यार संन्यासी तांचे जावन एक डिफरन्स ह्या श्लोकांत आमकां मेळटा सर आमी गृहस्थ आश्रमांत नाल्यार खंयचे एक कर्तव्यांत आसता तरी म्हटल्यार ते ड्युटींत आमकां सेंटरांत कृष्णाक एक आमी करचे कार्य इतें येयल्यार ते कृष्णाल बेगे कृष्णार्पणम कृष्णाल बेगे जावन करचें मागीर हे उत्तरवाद म्हाका एक फॅमिली आसा ते फॅमिलीक जबाबदारी म्हूण सांगल्यार कामांत चुका धर्म अर्थ अर्थ म्हळ्यार लक्ष्मी संपादन करता संपादन केल्यार मात्रांत म्हगेले गृहस्थ छान जावन मुखार व्हरूं वचतले तशें तरी म्हटल्यार आमकां कर्मक्षेत्रांत प्राविण्यम दाखोवंक जायच तर ते कर्मक्षेत्रांत आमी वचून कर्मभुमींत वचून न्ही घरकडेच बेसता तरी म्हटल्यार ते एक शेर जावन आशिल्ले निर्णय न्ही त्यावेळी ते देखून अर्जुनाक सांगता म्हळ्यार एक एस्केपिझम म्हणून सांगया जाल्यार हांव संन्यासी स्वीकारचे करूंक तयार तर तातूंतल्यान एक सुंदर एक्झाम्पल आसा रामानुजाचार्याले एक स्टोरींत रामानुजाचार्याले एक वरिष्ठ भक्त आशिल्लो धनुर्दास त्यावेळी धनुर्दास भारी चंदेन सेवा करच्यो तागेले कशी तो भक्त जालेलो आसा म्हळ्यार एक सुंदर जावन आशिल्लो कथा सांगेल टाइम डिटेल जावन वचना नाही त्यावेळी ह्यो भारी प्रीती जावन आशिल्लो एक शिष्य रामानुजाचार्य त्यावेळी बाकी आशिल्ले शिष्यां सगळ्या अकेले एक असूया इथे म्हटल्यार ह्यो तितून इतलेची रामानुजाचार्याक प्रीती आशिल्लो शिष्य त्यावेळी एक दीस रामानुजाचार्य तिकडे म्हळ्यार हे ब्रह्मचारी जावन आशिल्ले हे धनुर्दास म्हळ्यार गृहस्थ जीवन चोलमचे एक गृहस्थ आश्रम जावन आशिल्ले शिष्यता त्यावेळी रामानुजाचार्य एक दीस तिकडे म्हळ्यार हे ब्रह्मचारी आश्रमांत येवन उत्तिलकी तांगेल ब्रह्मचारी जावन आशिल्ले शिष्य आसा तांगेन सगळं धोती सिसल्सान कट करता कट्टा करून तशीच
भारी बता वापस ये शिष्य सगळा संग येताई भो बारी तनी कलह करच्या इथं म्हणाले मी गेल तू एंकेले तू गेल मे अशी जाईत सांगून कलह करत असे त्यामुळे एदे समय वचन आपडे ना रामानुजाचार्य संग पंतोलो आणि रामानुजाचार्य दिखना आपडे ने अंगेल गुरु पावलो मग सगळे शांत जाते त्यामुळे इतकी प्रश्न मग सांगितले आपडे तनी सकते हंताय मी गेले ताणशी एंकेले अशी सगळं मग जाईत सांगताय त्यामुळे ते समय रामानुजाचार्य सांगता आज मी गेली बापू सेवा खर्च बेगे जाणं धनुर्दास आता नेहमीच करता धनुर्दास भारी संतोष केलं म्हणाले प्रथम जावंत कशी एक सेवा मिळतं भारी संतोष आणि तो गुरुन दिलेली ती सेवा खर्च बेगे जाऊन मुखार येता तर भाषील शिष्या एक इगो नामसलेर एक संदेह येता ती गुण म्हणून त्यामुळे तेच दिवस बाकीशिले शिक्षा आली सगळं या रामानुजाचार्य सांगता तुम्ही आज वचून एक कायरी कोरका मी गेलपासून त्यामुळे शिष्य सांगताय आम्ही वचून इतकी कोरका तुका तू गेल प्रीतीपासून त्यामुळे रामानुजाचार्य सांगता तुम्ही धनुर्दासाल घरकड वचून सगळ्या इतकी संपत्ती असं ते सगळं तुम्ही सांगून चोर ऐकून मका अंडीम काम त्यामुळे शिष्य सांगताय ते कशी व्यवस्था नाही मी संन्यासी नालारी ब्रह्मचारी का आम्ही बघायला घरकड वचून फार काम सांगितलं एक चांक कर्तव्य नाही रामानुजाचार्य सांगता नाही हे मी इन्स्ट्रक्शन त्यामुळे गुरु इन्स्ट्रक्शन पालन करते बेजाने आणि वेश सगळं चेंज करून धनुर्दासाल घरकड वचून सगळं संपत्ती आणि चूषण करताय तर त्या समय धनुर्दासाल पत्नी मनान जातले त्यांनी ती दिक्कन आपडे ना आणि सगळं शिखास तिरनामस तर तांका मना तिका मनान जाताय म्हणला भारी वैष्णवेन अशी चोर कोरका तरी मसल्यारी तांका इतकीच एक प्रतिसंधी येलेलं असं तेंदुकून तांनी येऊन अशी चोरान करचे कधी अशी कर्म करता म्हणून ती इतकी करता म्हणून सांगल्यारी ती एक साईड जाऊन स्लीप करताली त्यामुळे ती करता म्हटल्यारी एक हातात तांगेल कंकण यांनी काढताय त्यामुळे दुसऱ्याच्या हाताचे कंकण काढचे बेगे जाऊन ती नेर स्ट्रेट जाऊन बेड्डारी सोडतात त्यामुळे त्या समयारी ती करता म्हणून सांगितल्यारी बाकीशिले शिष्य सगळं आता हे उठता येईल म्हणून सांगत होऊन त्यांनी भाग घेऊन वापास रामानुजाचार्याला आश्रमा पंपताय तर रामानुजाचार्य सांगता इतकी सगळं मिळलंय म्हणतात सगळे संपत सह दिसतात त्यामुळे धनुर्दास ऐकत ओलो तर धनुर्दास काय सांगून ना बापास येतो घरकडे ना आपडे ना तगेल पत्नी जल्ल्यान काही सगळं तगेल विस्तारान सांगून देतात त्यामुळे धनुर्दास सांगता तू इतकी दुखून तशी केल्या इथे म्हणून सांगले अरे तू तशी केल्या देखून तांका भारी उणे इथे संपत्ती असल्यारी ते काढू असे टाइम सरी तू दिले ना तर तांका मनान गेले तू आता जाग जाल्लेले असं ते दुखून त्यांनी हांगा थुकून वापास गेल्ले तर सांगत म्हळ्यार तुगेले ते वापास इथे असता तरी मसल्यारी ते म्हाका दी आतां वचून गुरु दिता तर ते बाकीशिन्ने इतकी संपत्ती कंकणा माला इथे असल्यार ते हग्ग दिता धनुर्दास ते वे आणू तांगेले गुरुक समर्पण करता तर ताका मनान जाताने बाकीचे शिष्यांक गुरुल प्रती नाल्यारी उतुले समर्पणास म्हळने त्यामुळे आम्ही तशीच आमगेल कार्यकलाप आमगेल सेंटर आणतो आता आमका एक सर्किल पेपर वाचू का सॉरी सर्किल कोरका तरी मसल्यारी आमका एक इन्स्ट्रुमेंट आमका कॉम्पास म्हळने तर ते कॉम्पास आम्ही सेंटर दवरून एक सर्किल करता तरी मसल्यारी एक्झॅक्टली करेक्ट सर्कल जावन येता तशीच आम्ही सेंटर आहात कृष्णा दवरून एक कार्यकलाप आम्ही एक कृष्ण जावन लिंक करता तरी मसल्यारी ते सर्कल परफेक्ट जाताले तेंदुकूंता श्रील प्रभुपाद आमकां शिष्य दिता म्हळ्यार आमगेल गृहस्थ आश्रमांत आम्ही करचे इथे कृत्य ते कृष्णाल बेगे जावन आमकां जस्ट तांतू सेंटरांत कृष्णा काडका तशी करताय तरी मसल्यारी ते एक भक्ती जावन आमकां कन्वर्ट करूया तशी मागीर वगळे डिफरन्स लागीन येता इंद्रिय संयमन इंद्रिय संयमन म्हणून सांगिल्यारी संन्यासी म्हणून सांगिल्यारी तांगेल जिवितांत तांणी पूर्ण जावन
कृष्णो वगळे का शरण नामले का 100% गॅरंटी तशा गृहस्थाश्रमामसल्यारी आमका 100% तसे असेल वरिष्ठ भक्त असं तर काही अशी एक एक्झाम्पल मिळतो सर संन्यासाभिषेक श्रेष्ठ जाऊन गृहस्थ आश्रमासिले मला फुल्ली सरेंडर टू कृष्ण त्यांनी गृहस्थ आश्रमांतू इंद्रिय तृप्ती करता येते इथे आम्हाला सांगितल्यारी कृष्ण भक्ताग उत्पादन करचे बेगे जाऊन ना तरी मसल्यारी रेग्युलेटेड का कृष्ण भक्ताग उत्पन्न करचे बेगे मात्र ना तरी मसल्यारी त्यांनी इंद्रिय तृप्ती काय आस्वादन करणे तर तशी एक लेवल आहे त्यांनी शुद्धन जाऊन प्रचारांतू भाग घेऊन कृष्ण भक्ती करताय तरी मसल्यारी जायते महाराज एक्झाम्पल सांगताय से संन्यासी अभिषेक श्रेष्ठता गृहस्थाश्रम जीवन तर तशी एक दोन्ही डिफरन्स आमका सांगा मिळतं सर नेक्स्ट 3.9 आणतो कृष्ण सांगत असं त्यागापासून किती म्हणाय तुम करचे एक यज्ञ जाऊन कोरका आहे तर यज्ञ जाऊन इतकी तुकोन यज्ञ जाऊन कोरका तर यज्ञ जाऊन करचे बेगे का 3.14 आणतो कृष्ण छान जाऊन सांगत असं अन्नात् भवन्ति भूतानि पर्जन्यात् अन्न संभवः यज्ञात् भवति पर्जन्यो यज्ञ कर्म समुद्भवः इतमणारी आम्ही आमगेले डे टू डे लाईफ आतू देखील आरीची आमका जायते प्रकाराचे रोड सर्व्हिसेस वाटर सर्व्हिसेस इलेक्ट्रिसिटी सर्व्हिसेस सग बिल्डिंग सगळं काय आम्ही टॅक्स दिताय पक्ष आमका प्रकृतीन तुकुनुची कृष्णाल कृपेन करचे मिळचे सूर्यप्रकाश लाईट वायु उद्धाक तक काय आम्ही एक्स्ट्रा पे करणार ते कोणता यज्ञाचे महत्व त्यावेळी यज्ञ कोरनो आम्ही समर्पण करताय तरी मसल्यारी देवी देवता प्रसन्न जावनु ते सुलभ जावनु प्रधान करचे ते कोणता आमका हे वेद वेदाचे प्राधान्यता त्यावेळी वेद कोळचता ब्राह्मण त्यावेळी ब्राह्मण इति करताय तरी मसल्यारी ये ब्राह्मण ये वेद मंत्रान करताना यज्ञ करचे ये यज्ञ करना पडे ना आमका तजान प्रसन्न जाऊन पाऊस मिळता ते पावसाने ती मिळता तृण सब कुछ मिळता गायी तशीशील जंतू सगळे तृण हावन आमका दूध दिता ये दुधान आमका तूप कोया तूप तुषे तशीच ये यज्ञांत समर्पण करना पडे ना ते एक परफेक्ट एक सर्कल नाले एक चक्रम त्यावेळी यज्ञातून आमका पावसान सर्व मिळता तेच आम्ही वापस आम्ही कशी गे टॅक्स दिताय तशीच आमगेले एक कृतज्ञता नाले आमगेले कृतज्ञता आम्ही प्रकट करचे ये यज्ञांत देवान दिलेले आम्ही यज्ञांत समर्पण करना पडे ना ते एक कृष्ण भक्ती नाले ते समर्पण हंग येईल तशी आमका हंग मना करूया आम्ही इन जनरल त्याग करूक भारी बुद्धी मोठता आमका आमगेले भक्ती जीवितांत भक्तांतूय सना सणाची काही आमका त्याग करूचो भारी बुद्धी मोठ असं एक सना एक एक्झाम्पल चौपाती टंपलांतू एक पावटी गौरांग महाप्रभु गौरांग प्रभू सांगितलेले एक दृष्टांत एक पावटी तांके एक आगोशा वेळेरी प्रसाद वितरण करचे एक भक्त आशिल्लो तर ते भक्ताक पक्कोडा म्हळ्यारी भारी इष्ट आशिल्ले वगळेक भक्त लेन आसलो तकाय पक्कोडा भयंकर इष्ट अंत तवळे क्यूवा तनी झार हजार कणकिन भक्त तन्नी ते दिस येलेले एक भारी एक संतोष आगोशा दिवस आशिल्लो तवळे डिस्ट्रीब्यूट करता सर तवळे डिस्ट्रीब्यूट करना पडे ना एक एक पीस मात्र यो दिता पकोडा तवळी यो भार प्लेट गेन रब्बचे बघतोय असं यो दिनचो बघतोय असं तवळे प्लेट गेन रब्बचे बघतो इथे करता म्हळ्यारी म्हाका मेळतलवे म्हळ्यार चिंता आहे म्हळ्यार लाईन तशी आसा व्हडलो क्यू ये डिस्ट्रीब्यूट करच्या आळे ती म्हणून सांगल्यारी हांव याची भारी जाम दिल्ल्या तरी मसल्यारी म्हाका मेळता न्हय लास्ट म्हळ्यार एक चिंता लास्ट एक कंप्लेंट गेले गौरांग प्रभू लगी इथे म्हळ्यार प्रसाद
इक्वल जावन नाल्यारी सफिशियंट जावन डिस्ट्रीब्यूट करना तळशी गौरांग पूर्वइलो आणि इतकी चमकता म्हणून एक जस्ट एक 5-10 मिनिट सांगरा बुंचइलो तळ तक मन आंजले इत्ती मन सांगिलारी अक्का ये डिस्ट्रीब्यूट करचे बघता डाऊट येते म्हणून सांगिलारी अक्का मेळतल्वे म्हणून तळ गौरांग प्रभू इत्ती करत सांगिलारी काय सांगा ना आता गेली तो ये नो एक प्लेट आंतू संगाशीन सगळं इतकी सब्जी नाले राइस पूरी पकोड़ा सब तंतु भारी मात्रेन दोगोरनो ते प्लेट ये डिस्ट्रीब्यूट करचे व्यक्ती सांगता ये तुक्का सिलेलता त्या तक दिक्कू चाने के भारी संतोष झाले म्हणजे तग्याने ऑलरेडी प्रिसर्व केलेलं सर ते नेक्स्ट इन्स्टंट थुगुनु तो सट्टांगे भारी तंदेन डिस्ट्रीब्यूट करता तवली आमगेल भक्तांतु तसे एक सनसनाची ये आमका दिक्यात मग तशी तांगो एक वगळ एक इम्पॉर्टंट पॉइंट लेवन आमका मेळतो सर तर आमका एक पावर म्हण सांगल्यारी इथे आमगेल आतीनारी येता तरी मसल्यारी ते नॉर्मली एक करप्ट नाल्यार सॉरी करप्शन म्हण सांगल्यारी आमका मेळचे पावर ते आमगेल हातांत हुन वत्तल्वे म्हणून एक भीती आसा बेसिकली हे भीतीचा एक करप्शनांतू कन्वर्ट जाता इन पॉलिटिक्स सांतू आमका जायत एक्झाम्पल मेळतो सर तवळी ये कशी आमी आमगेल कंट्रोलारी मगेल हातांत हुन वत्तल्वे म्हणून एक चिंता ते भय आता बेसिकली आमका ते वत्तल्वे म्हणून या दुथुंता मिकवारम अशेसिलेक करप्शन आंतू आमी लास्ट ताजे एक एंट ये म्हणून सांगिल्यारी एंटर रिजल्ट करप्शन आरी नेक्स्ट अंतू 10 to 16 रम्स म्हणून सांगिल्यारी स्टेप्स तळ कशी आमका हे डिफरन्शिएट करूयात नाम असल्यारी कर्म योगूची कशी एक स्टेप बाय स्टेप जावन कृष्ण सांगून दिता सर तांतू 10 to 16 अंतू कृष्ण एक जावन ഏറ്റവും ഫസ്റ്റ് സ്റ്റെപ്പ് ആർബോറം സംഗുച്ച മംഗലാരി കർമ്മകാണ്ഡ तुम्ही सट्टांगे कोळचे वर्ड कर्मकांड मंगलारी स्वार्थद तो इथे एक तुगुन रिसल्ट एक्सपेक्ट करून करचे कर्म जायते कर्म करत असेल तंतु सगळं एक रिसल्ट एक्सपेक्ट करत असेल म्हणजे तंतु स्वार्थद असं बगळ्यापासून तो चिंता न करणं नॉर्मली जाण सांगूच हांव कर्म करत असं तेनुकून म्हाका देवळांत येवचुका नाका नाल्यार देवाक रेस्पेक्ट करता जेणे करिना हांव कर्म करता असं म्हाका जावन अशें मेळटा असं हांव कर्म करता दुगून मेळटा तवळी एक गर्व आसा ते फर्स्ट स्टेप म्हळ्यार कर्मकांड सेकंड स्टेप कर्मयोग म्हण सांगल्यार हांगा एक युनियन येता सर तांतू एक एक्सटेंडेड सर्विस लगेन करता सर तो म्हळ्यार भारी ताका तृप्ती जाले नंतर जायते बाकीशिल्ले सर्विस बाकीशिल्ले जंतू जीविगळाक नाल्यार मनुष्याकची तशी सर्विस करची मेंटालिटी परव्याक नाल्यार गायक तांकां सगळं इथे आहार दिवचे उद्दा दवरचे तशी एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज नामाले समाजापासून इथे करचे हॉस्पिटल स्कूल तशी सगळं तांतू भाग घेवचे नाल्यार संपत्तान लक्ष्मीनी ते सहाय करचे तशी मागीर येतलेगेन हेंच्या देवळांतू येशीची अन्नदानम नाम तशी सत्र भागवत सप्ताह सगळं प्रारंभ नाल्यार उत्सव चमकता मसल्यारी तांकां इथे ताज्यान जाम लक्ष्मी डोनेशन सगळं दिवन हेल्प करचे तांतू एक ताका प्रशंसा मेळटा म्हणल्यार इच्छा आसा दरारी तो एक सेवन मनोभावान करता सर तेंता कर्म योग तंतु कृष्ण सांगता अंतुंडेगेन श्रेयस जावन आसतील हे निष्काम कर्मयोग म्हण सांगल्यारी तंतु योग फल इच्छा नाल्यारी काय प्रतीक्षा करना आम करचे कर्म कृष्णाल संतृप्तीक नाल्यार कृष्णाल प्रीती खातीर करचे तर तंतु सेंटरांतू कृष्ण मात्र वगळ कोण ना म्हाका पर्सनल
एक्सपेक्टेशन नामसला पर्सनल जामनिशिने मका अंतु थुगुन ए बेनिफिट मेलका नाले अंतु थुगुन मका संपत्त नाले कसले पण येसिले श्रेय मेलका मळेले चिंता चिना तगले आगे कर्तव्य म्हण सांगल्यारी ये कृष्णाल प्रीती खातीर करचे तवळी ये चॅप्टर अंतु निष्काम कर्म योगांतु कृष्णोचे एक एग्जांपल दितस कोणे सांगताय कोण म्हणून हरे कृष्णा जनक महाराज कर्मयोगांतु निष्काम कर्मयोगांतु श्रेष्ठ जाणशील व्यक्तीदा जनक महाराज पर्पटांत आमका मेळता ताजे दृष्टांत मागीर नेक्स्ट ए म्हळ्यार एक्झाम्पलरी म्हळ्यार इत्तितून की आता कृष्णोची सांगत असा हांव कर्म करता म्हण कृष्ण सांगा एक्सप्लेन करत असा इत्तितून की हांव कर्म करता एक फेमस श्लोक था कोणे सांगताय हांची की फेमस श्लोक 3rd चॅप्टरांतू कृष्ण सांगत असा हांव कर्म करता हरे कृष्ण 3.21 यत् आचरति श्रेष्ठ तत्तत् एव करो जनाः सयत् प्रमाणं कुरुते लोकस् तद अनुवर्तते ट्रांसलेशन बाय श्रील प्रभुपाद की जय whatever action a great man performs common men follow and whatever standards he sets by exemplary acts all the world pursues तवली तेंदुगुंता श्रेष्ठ जाणीशील व्यक्ती इत्ती आचरण करतस ते साधारण जाणीशील व्यक्ती तका फॉलो करतस तेंदुगुन कृष्णोची आमका दाखवून दिना तरी मुसल्यारी भक्त कशी ते फॉलो करतनी इथे म्हळ्यार भक्त बहुत चतुर तर भक्त सांगतले इथे म्हळ्यार कृष्णाने पालन केले ना मी म्हाका त्या पालन करता तळी कृष्ण सांगत इथे म्हळ्यार श्रेय जाणू आता अर्जुनाला एक प्रश्न आता उत्तर दिता इथे म्हळ्यार अर्जुन सांगत असा हांव ते परफेक्शनांत येयलो आता निष्काम कर्म योग सांगिलो ते परफेक्शना येयलो मागीर हांव त्या कंटिन्यू करता कर्म म्हाका सांगत हुन हांव संन्यासा वचात वे प्रश्न करत असा तावळे कृष्ण सांगूच आता एक समजून जा ते म्हण सांगल्यार ते आचरण केल्यार मात्र खंय श्रेष्ठ जावनीशील व्यक्ती आचरण केल्यार साधारण जावनीशील व्यक्ती आचरण करतलो तर ते ఎందుకు ये आचरण कोरकाईच इथे म्हण सांगल्यार ये आमगेल कर्तव्यता आमगे एक खंचगी आश्रमात आम्ही जीवन करताय ते आश्रमा संगील जावनीशील स्वधर्म ते स्वधर्म पालन कोरका म्हळ्यार आमगेले प्रथम कर्तव्य तातूंतून आमका भीती ना म्हळ्यार तातूंतून एक्सकेप करचे एक चांग एक वेदू नाल्यार धर्म अनुशासन करणं आमगेले ते प्रथम कर्तव्य ते पालन करून आम्ही मुखारी वचूका म्हळ्यार दरा मात्र सनातन धर्म म्हळ्यार स्वधर्म आमगेले कार्य सनातन धर्म म्हणून सांगल्यार ते आम्ही आत्मा तो आमगेले आत्माल कर्तव्य देवाल प्रीती खातीर वगळ आम्ही करचे कार्यकलापांतू वगळ हांचे एक पर्सनल इंटरेस्ट ना मेगेले आगे एक इच्छा ना म्हळ्यार मेगेले एक आगे श्रेयस म्हणून सांगल्यार हे कृष्णाक संतृप्ती करता सवे तर ते ఎందుకంత जायते प्रकारी आमकां डाउट येतात आम्ही नाम जप करचे वेळेर जावो नाम म्हळ्यार प्रसादाक आम्ही प्रिपरेशन रसोईंत प्रिपेर करचे वेळेर जावो तर आम्ही पूर्ण जावन आमगेन ते एक माइंड ना म्हळ्यार पूर्ण जावन आम्ही केल्ले ना म्हळ्यार डाउट मिक्कवार सट्टांगे आमचे येता तवळे एक लेक्चरांत ऐकलेलं तवळे आम्ही एके दिसू वैष्णवाक शरणागती म्हळ्यार एक मुख्य कर्तव्य आसा ते शरणागती आम्ही एके वेळेर आता प्रसाद करून आम्ही भोग अर्पण करचे वेळेर कृष्णाली सांगू का हे इथे म्हण सांगल्यार करचे वेळेर जायते चूत येयलेले आसा तू दरारी तू म्हाका एक अवसर दिल्या करचे बेगेजान जायते चूत येयले तरी म्हळ्यार तू एक कृपेन नाल्यार प्रितीन स्वीकार करका म्हाका कशी की शुद्ध भक्त जावन तुगेले सेवा करता तशीच म्हाका सेवा करूशीन भाग्य तू दी देवा म्हाका कळटा हांव करचें तुज्या जायते
पूर्णत्व येलेलं सम दरारी येतून प्रीतीन स्वीकार कोरका म्हण आम्ही देवाल शरणागती करताय तरी मसलारी कृष्ण जल्दी आमकाय तशीशील सेवा करूशील भाग्य दितलो आम्हाला आमगेला अंदा करणे मला आम्ही सरांटार जाता येते सांगा तशीच आम्ही जप करच्या वेळेरी आमगेला ते जप परफेक्ट जायना तरी मसलारी आमका रोड का आहे देवा मुखाली उचून तुम्हाला आम करच्या तू मेगेल मन अंगात हंगा सगळं बत्ता 16 राउंड आम केले पक्षा तू तुका प्रसन्न करते जामनिशीन राउंड एक नालेरी दोन्ही मॅक्सिमम तसं आम्ही गेन काही सांगता क्षम्यता हरे कृष्णा त्यावेळी आम्ही देवाला चुनते क्षमापण कोर का आहे तशी क्षमापण करणं पडे ना आमगेने एक सेल्फ रियलायझेशन हे सांगत तसं म्हणजे आम्ही एक प्रार्थना तर ते प्रार्थनेक जायते फल असं ते प्रार्थनेक देव जल्दी प्रसन्न जाता एक सुंदर जाने एक एक्झाम्पल आमका नामदेव तुम्ही सगळ्यांनी ऐकल्यास का हे नामदेव पंढरपूर पंढरपूर पण गेलं एक श्रेष्ठ जाणशील भक्त त्यामुळे एक पटी यशीची प्रसाद करचे बेगे जाणे चपाती करता आलं अडकलें त्यामुळे रसोई घरी चपाती करच्या वेळेरी ते फर्स्ट चपाती काणे ना पडण्याचे एक कुत्ता डोगे येऊन ते खाऊन वता त्यावेळी नॉर्मली आमकालारी तिल कोप येतलो फर्स्ट चपाती देवा समर्पण करचे बेगे जाण केलेले ते फर्स्ट एक कुत्ता नाले डोगेन खाऊन घेतले त्यावेळी इथे करता मला सांगितलं नामदेव तू खा पक्षे मग कुणे समय दी तू तू लागून चाशील एक समय पण तू इथे दुगून मका दिना आहे इथे मग सांगितलं तो ते कुत्ता नाले डोगान तू कृष्णात दिक्कत त्यावेळी तशीशील एक परफेक्शन आमगेल जीवितांतु येत तरी म्हटलं योमाम पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि 7th चॅप्टर सुंदर जाणशील श्लोक असा त्यावेळी तशी आम्ही हे कर्मयोगा म्हणून सांगितलं आमगेले स्वधर्म असं तशीची सनातन धर्म तशी आम्ही एक योग जाण कृष्ण जाण कनेक्ट करताय तरी मसल्यारी आमगेल जीवितांतु सक्सेसफुल एरिया नेक्स्ट इत्तिदुकुन की आम्ही कोरू बसना नामसलारी आम्ही फर्स्ट टी एक्सप्लेन केले नाले टी पासून चर्चा केली आर चर्चा केले ई चर्चा केले लास्ट ई आमगेले एनिमी कोण की म्हळेने आमका 3.36 आंबो मेळटा कृष्ण अर्जुन कृष्ण आले प्रश्न करतात अर्जुन उवाच अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन् अपि वार्ष्णेय बलात् इव नियोजितः ट्रांसलेशन Arjuna said, O descendant of Vrishni, by what is one impelled to sinful act even unwillingly as if engaged by force. सांगत असं आम पूर्ण जाण तुका समर्पण कोण तर कर्म करता तरी मसल्यारी आम्ही पाप इतकी तुकून करता हांव अनविलिंगली म्हाका तशी कोरका म्हळ्यार इच्छा ना दरारी हांव इतकी तुकून हे कोर वता तर तेच्या एक सुंदर जाण सेशन कृष्णूच्या भारी संतोषान 43 श्लोकांत सांगून दित तसं तेच्या डिटेल जाण आमकां चर्चा करता 10 minutes आमकां चर्चा करू नेक्स्ट श्लोकांत सांगत असं काम एष श्री भगवान उवाच काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव महाशनो महापात्मा विद्येनम इह वैरिणम लस्ट नाम लस्ट म्हणून काम हे कामत सट्टाचे हे कारण म्हणून कृष्ण सांगत असं आमकां एक नेक्स्ट सेशनांत डिटेल जाणू चर्चा करूया एक श्रीला प्रभुपाद आले एक सुंदर आम्ही भाग्यवान की म्हणून आम कैसीची श्रीमद भगवत गीता नाल्या श्रीमद भागवतम नाल्या आचार्यांपासून नित्यानंद त्रयोदशी कसले फेस्टिवल येता म्हटल्यारी श्रीमान मुरलीधर चरण प्रभू एक प्रोग्राम अशी कंडक्ट करता आमकां ज्ञान नाल्या भक्ती पासून आमकां कशी आमकां भक्ती प्रोग्रेस करूयात म्हणून एक सेशनात जायते
वरिष्ठ भक्त येऊन आमका ज्ञान प्रदान करताय तर ते कोंकणी फोरांतू मिगेले अभिनंदन धन्यवाद एक पावटी श्रीला प्रभुपादाले एक शिष्य आसलेलो तो ताका ಒಳ್ಳೆ इंटरेस्ट नी काय ना इस्कोनांत नामसल्यारी अशी भक्ती जिवितांत तागेले आगे एक लक्ष्य येते म्हणून सांगल्यारी ताका तेद्दुदुसचे आसले अन्न नाल्यार ब्रेड ताका मेळका तावळी श्रीला प्रभुपाद येतलो तावळी श्रीला प्रभुपाद सांगतलो हा मग तू काय जाल्यार आमगेले इस्कोनांत जॉइन जावया तुमी तावळी हांगाचे सीनियर ब्रह्मचारी लेगी तांगेले अंडर आरी तो 2-3 दीस तांगा स्पेंड करता ते देवळांतू मागीर तो सीनियर ब्रह्मचारी सांगता हाका इन्स्ट्रक्शन हांव इतकी कोरता तावळी सांगात इतली म्हळ्यार तू सना एका कायरी केल्या पुरो इतली म्हण सांगल्यार डेली भगवत गीता नाल्यार जायते स्मॉल कृष्णा बुक जवळ कसले बुक तू डिस्ट्रीब्यूट कोरका आनी कशी डिस्ट्रीब्यूट कोरका म्हण सांगल्यार एक घरकड वचून जस्ट तांकां बेल्ल मार तांकां आपोवंका आनी तांकां दिक्कना आपडेना कृष्णा बुक हरे कृष्णा म्हूण सांगका आनी ते बुक दिवंका तांणी ते डोनेशन दिताय तरी म्हटल्यार ते कलेक्ट कोरका आनी वापास तुका देवळां येया देवळां येयल्यार तावळ्यो भक्त निंगता म्हाका काय डेली अशें अन्न तूं दितावे म्हूण हा शुवर जावन तुका दिता काय भायर संतोश जालो तो एके दीस यो एके बूक न्ही सगळें तागेले फर्स्ट डे तो एक फर्स्ट घरकड वता घरकड वचून बेल्ल मारता 2-4 पावटी बेल्ल मारनी कोण येनाय ते समय जायना पडेना एक वृद्ध जावन आशिल्ली एक स्त्री येता तागेले हातां आशिल्लो बूक म्हूण सांगल्यार आतां तुमकां दिक्यात ईशोपनिशदांतू विष्णू लेख चतुर्बाहु रूप आसा ते बुकाचे तांणी आउटर पेज आतां पर्यंत चेंज केले ना ते सेम हाजेर प्रिंट करचे बीबीटी तो बूक आशिल्लो तावळी आनी एक वृद्ध जावन आशिल्ली स्त्री येयली दरवाज ओपन केले तशी डोर ओपन करचे न्ही का अशी बूक दाखयलो ते कृष्णान पिक्चर आसा चतुर्बाहु जावन आशिल्लो विष्णू पिक्चर आसा ते पिक्चर देखून ही वृद्ध जावन आशिल्ली स्त्री ते पिक्चर चोयत आसा येयले भक्ताक चोयत आसा 2-3 वाटी अशी चोयली थंगाची ती पडली तशी हार्ट अटॅक येवन ते जीव त्याग केले तावळा काय भारी कष्ट नामसल्यार कटन येता म्हणून सांगल्यार अशी एक इन्सिडेंट हे जाल्ले तुरंत पोलीस आयले पोलिसान एन्क्वायरी सगळी केली एन्क्वायरी करच्यांनी इतली कन्क्लुजन येयली म्हटल्यार ही वृद्ध जावन आशिल्ली स्त्री हांगा बसून भगवत गीता वाचिताली तर ते भगवत गीता एक अंतू म्हाका कृष्णान दर्शन मेळका ते एक कॉन्शियसनेस नाल्यार ते एक चिंतागती आशिल्ली तर तेच समयार हे भक्त येवन बेल्ल मारता ये बुक दाखयता डॉक्युमेंटांनी का कृष्णान पिक्चर ते कृष्णान पिक्चर दिखतयच ही शरीर त्याग करचे तर आमी एक चोवया आमी ह्यो भक्त म्हळ्यार इंट्रस्टान न्ही सेवेक येता तावळी इंट्रस्ट नातिन्ने एक 2-3 दिसाचे संगान करताना एक कृष्णान इतले अप्रिसिएशन ते भक्ता दिता तरी म्हटल्यार आमी आमगेले पूर्ण जावन आशिल्ले मनान कृष्णाली सेवा करता तरी म्हटल्यार आमकां कृष्ण इतली प्रशंसा दिता म्हळ्यार आमकां एक दृश्टांतांत करून मनाक करूया तर तेंच देखून एक कर्मा अंतू कृष्ण सांगत आसा आमी भक्ती योग करून एक नाटक करचे पैकी श्रेष्ठ हे कर्मकांड जावन आशिल्लो व्यक्ती इतले म्हण सांगल्यार आमकां इंद्रिय तृप्ती नामसल्यार तातूंत आमी भायर येयली नाय दारारी आमी एक प्रिटेंड करता येता तर ते प्रिटेंड करचे व्यक्तीक पर्यंत प्रशंसा मेळटा आसा तावळा आमगे मन नाल्यार आमी पूर्ण जावन सरेंडर जावन श्रीला प्रभुपादाल ते शिक्षण आमी तेच मटी आमी ग्रहण करून आमी प्रचार करून आमगे जिवितांत अदिमाच आचरण करून आमी ते प्रचार करताय तरी म्हटल्यार कृष्ण आमचे बरी उत्तील प्रशंसा नाल्यार उत्तील प्रीती आमकां दिता म्हळ्यार एक दृश्टांत सांगून श्रीला प्रभुपाद उत्तील प्रसन्न जातले आमगेले गुरु महाराज इतले प्रसन्न जातले म्हळ्यार तांगेली ती प्रसन्नता जिता आमचे आशिल्ली कृपा ते कृपा सटांके मेळो म्हणून देवा लेगी गुरु लेगी मागून घेवन आयचे सेशन विराम दी हरे कृष्णा थँक्यू सो मच हरे कृष्ण प्रभुजी मस्त मस्त धन्यवाद तुमका भागवत पुराण कोंकणी तर्फेन
तुम्ही विंगड एक्झाम्पल दिवन चंदकोरनु चॅप्टर 3 एक्सप्लेन केलेलं सर. गृहस्थ आश्रम आणि संन्यास आश्रमाचे डिफरन्स कसले, कर्मकांड म्हणा कसले, कर्मयोग म्हणा कसले, निष्काम कर्मयोग म्हणा कसले म्हणून एक्सप्लेन केलेलं सर. आणि खंयचे काम आम्ही करचे असल्यारी मनाने करका, कृष्णाले प्रीतीकोस्कर करका म्हणून सांगितलं सर. अनंत अनंत धन्यवाद प्रभुजी तुमका. हरे कृष्ण. हरे कोणाक कृष्ण. इथे प्रश्न एक्स्ट्रा टिप्पणी इथे असले सांगा. मुरलीधर चरण प्रभु, यू वांट टू ऍड समथिंग प्रभु? ना प्रभुजी भारी लायक आशिल्ले ते आपल्याला एक्स्ट्रा सेशन आमकां पाहिजे आणि प्लॅन करूया आता डिस्कस करू. ओके, थँक यू सो मच प्रभु. ऑल ग्लोरीज टू श्रीला प्रभुपाद. कोणाक इथे प्रश्न असल्यारी घ्या. कोणाक कसले क्वेश्चन आसा? ಕೆಲವು ಅನೌನ್ಸ್ಮೆಂಟ್ಸ್ ಅಸ सांगतात. 9th फेब्रुवारी थर्सडे वैष्णव भजन संध्यास. मागीर 10th फेब्रुवारी श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर अपियरन्स डे. आचे उलचा येता साची हिस ग्रेस विजय गोविंद प्रभुजी पुरा जनांनी सेशन अटेंड करका म्हणून घेता. मागीर फेब्रुवारी 17th संपूर्ण भगवद्गीता पारायण रिसिटेशन आसा. तुम्ही तुमगेले नाव दिवेता भारती पै माताजी, विद्या माताजी, माया माताजी का. आणि ऍज युजल मंडे, वेन्सडे आणि फ्रायडे भगवद्गीता ऍज इट इज सुबोधिनी सेशन जाता आसा. पुरा जनांनी अंतू पार्टिसिपेट करका म्हणून निघून घेता. आणि कसं अनाउन्समेंट असलं प्रभुजी? माझ्या नरसिंह कवच. ना माताजी कंटिन्यू करूया. जय श्री नरसिंह जय नरसिंह जय जय नरसिंह. प्रल्हादेश जय पद्मा मुका पद्मा भृंगा. नमस्ते नरसिंहाय प्रल्हादलाददायिने. हिरण्यकाशिपूर्वक्षः शीलटङ्कानकालये. इतो नरसिंह परतो नरसिंह. यतो यतो यामि ततो नरसिंह. बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो. नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये. तव करकमलवरे नखाम् अद्भुतशृङ्गाम्. दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गम्. केशवधृता नरहरिरूपा. जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. केशवधृता नरहरिरूपा. जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. जय नरसिंहदेव नरसिंहदेव नरसिंहदेव. जय नरसिंहदेव. जय प्रल्हाद महाराज प्रल्हाद महाराज प्रल्हाद महाराज. जय प्रल्हाद महाराज. हरे कृष्ण.
वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की डिवाइन ग्रेस टीला प्रभुपाद की हाय मलिया ಏಜ್ ಟೈಮ್ ಅಂತು ರತ್ನಭೂಷಣ್ ಪ್ರಭುಜಿ ಸೆಕೆಂಡ್ ಸೆಷನ್ ಆಕೆ ಎನಿಮೀಸ್ ಮಾಡಲ್ಲಂತ ಏರಿಯಾ છે ನಮ್ಗೆ ಚರ್ಚ್ ಕೊರಿಯ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ವೆರಿ ಮಚ್